अस्सलाम वालेकुम नाज़रीन, बहरान टीवी में भली कार मां हां मुबशर सोलंगी। आओ आया पेरिया गुल सबका पेरी एक नजर हेडलाइंस ते। नारेवारी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो आहे त गुज़िरियल माली साल में 2.7 मुआशी तरक्की मस्बत ज़रूर रही, पर उहा मुआशी तरक्की वधंदड़ आबादीअ जूं ज़रूरतूं पूरियूं करण लाइ नाकाफ़ी आहे। मुल्की मईशत इस्तेहकाम जे मरहले मां निकिरी तरक्की तरफ़ वधी रही आहे। अमरीकी मैगज़ीन खे इंटरव्यू ॾींदे मोहम्मद औरंगज़ेब वधीक चयो आहे त हुकूमत कर्ज़ बदिरां एक्सपोर्ट ते बदल हिकमत अमली इख्तियार करे रही आहे। पाकिस्तान हिकु अहम मुआशी मोड़ ते पहुची चुको आहे। मुआशी इस्तेहकाम सुधारनि ऐं पॉलिसियुनि जे तसलसल सबबि बहाल थी रहियो आहे। IT एक्सपोर्ट $4 अरब खां वधी वई आहे। वज़ीर आज़म जे सलाहकार राणा सनवाला चयो आहे त सियासत ऐं जमहूरियत ॻाल्हियुनि सां अॻिते वधंदी आहे। डेडलॉक सां न, सियासी पार्टियुनि खे गॾु वेही मसइलनि ते ॻाल्हि ॿोल करणु घुर्जे। राणा सनावला वधीक चयो आहे त वज़ीर आज़म अॻु में बि 4 भेरा PTI खे ॻाल्हियुनि जी दावत ॾेई चुको आहे। ॻाल्हियुनि जी दावत ते बानी PTI मस्बत जवाब नाहे ॾिनो। बानी PTI ॻाल्हियूं न पर अफ़रा-तफ़री चाहे थो। अंकारा में जहाज़ किरी तबाह, लिबिया जो आर्मी चीफ मोहम्मद अली अहमद अल हदाद फौत। तुर्किया खां लिबिया वेंदड़ जहाज़ उॾाम भरींदे ई टेक्निकल ख़राबीअ जो शिकार थियो। हंगामी लैंडिंग जी कोशिश नाकाम। केतिरनि ई कलाकनि बाद जहाज़ जो मलबो हथ। जहाज़ में लिबिया जे आर्मी चीफ ऐं हिकु फ़ौजी ऑफिसर समेत 5 माण्हू सवार हुआ।